भाभी, ए ले तोर सिरप, अउ ए ले तोर दवाई। दवाई? एला मैं का करहूँ? भैया त मंगाए हे तोर बर वो। ए जी। हाँ। मोर बर दवाई काबर मंगा हस? अच्छा। अरे आज वो तोला खेत जाना हे वो रोपा लगाए बर। मुड़ी पिरात हे। ए तेल मंगाए रे, तहूँ लाहूंगा। चुपचाप धर। धर, धर, धर। रोज भाई रोपा लगा, कमाबे नहीं त खाबो काला? कहाँ गे डोकरा हा, तेकर पता नहीं हे। चावल हे, देख कन बचे हे, साग ना पान कुछ नहीं हे। कहाँ निकले रथे भगवान जाने रही। एक दिन घर में नहीं रहे, एक दिन बस सुत के उठी तेकर गली। एक दिन काम में जाए, धाम में जाए, बस गली घूमत हे। मंजन भर चाहिए घसे बर। काली मोर गणित के पेपर हे डोकरी, काबर चिल्लात हस वो? तोला का रोगहा, चुप पड़ ना, घर में चावल दाल नहीं हे, त नी चिल्लाहूं का रे, हैं? अरे, हमर बहिनी आगे दई। मैं अइसन दुख ला नइ जाने बहिनी, मैं का करंव वो? का बता बहिनी, वो अब्बड़ दुख देवत हो, रात भर चाय बनवात हे बहिनी, चाय बनाए ल कहिथे बहिनी, वो अब्बड़ दुख ला भोगत हो जुगनू। ले वो रात अउ दिन दारू पी के मारथे वो, मैं का करंव वो? कौन बनेगा करोड़पति में आप लोगों का स्वागत है। बैठिए। जी सर, धन्यवाद। आप लोगों का 1 करोड़ रुपए के लिए सवाल है ये। कंप्यूटर जी, सवाल बताइए। हमारे देश यानी भारत का प्रधानमंत्री? नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी। रुपये दे दादा, जीत गए ना। जीत गए, जीत गए, 1 करोड़ डाल, 1 करोड़ दे, 1 करोड़ दे। अरे पहले पूरा सवाल तो सुन लीजिए आप लोग। हमारे देश का प्रधानमंत्री यानी नरेंद्र मोदी जी जब चाय बेचते थे तो एक कप चाय को कितना रुपए में बेचते? अरे पार्सल वाले का करत हे, जल्दी ऑफिस। सर, आपका पार्सल है। अरे, वही तरह देखा था भैया मैं, अगला समय के खड़े खड़े परेशान हो गया हूँ यार। अरे, ये लो ना सर। ओटीपी बोलो सर। ओटीपी? अरे, ऐसा नहीं सर, अपने मोबाइल में देखकर बोलो ना जी। ओटीपी। अपना गर्मी में दिमाग गरम कर सकते। आज के तारीख है भैया? आज तो 5 तारीख है जी। और महीना कौन से चलत जी? नौवां चलत हे जी। त जचकी ला सरकारी अस्पताल में करवाबे, प्राइवेट में? सरकारी में।